अस्सलाम वालेकुम ज़ेम तासु होस्ट आयशा खान द तासु खोक चैनल इंग्लिश टू पश्तो लर्निंग के तासु हर कले आयो एंड उम्मीद से तम तासु टोल बखवे ठीक ठाक बवे एंड खैर व खैरियत से रहे माँ तो सरा द दीना मख के 2-3 वीडियोस टेंसेस पा हवाले सरा शेयर करे एंड होपफुली तासु बा लर्न करी हम भी नो ओस बमुंग नोरम्स दको द नोर टेंसेस चुकुमदी दावस दको ननबा तासरा द प्रेजेंट परफेक्ट टेंस पा हवाले सरा क्लास हस्ताइशी लकद दीना मख के तासरा मा प्रेजेंट इंडेफिनिट टेंस प्रेजेंट कंटिन्यूस टेंस ذكريو هغه पहचान में در تخیلو فرمولا में در تخیلو हेल्पिंग वर्ब में در تخیلو هغه کې ما एग्जांपल्स در کړیو एंड फुली फॉर्मूले په مطابق में تاسو ذکر کړي प्रेजेंट परफेक्ट टेंस नो परफेक्ट टेंस के हम दगा सेम प्रोसेस दे मुंगो पहला आइडेंटिफिकेशन यानी पहचान ज़को हेल्पिंग वर्ब ज़को या बे फार्मूला ज़को द देना बाद बमुंग द दे टेंसेस ज़को यानी असर्टिव टेंसेस प्रेजेंट परफेक्ट टेंस द दे आइडेंटिफिकेशन बस ज़को द दे हेल्पिंग वर्ब ज़को और द दे सेंटेंसेस बस ज़को नो प्रेजेंट परफेक्ट टेंस आइडेंटिफिकेशन सा दे न दे आइडेंटिफिकेशन दस दे कि यो कार दे पा मौजूदा वक्त के यो कार होशो ना यानी लग टाइम पहला यो कार होशो नो आगा चिकुम दे आगा मुंग सरा प्रेजेंट परफेक्ट टेंस के राजी यानी यो कार देगा ना आगा पर रेगुलर बेस की हो लग शंते टाइम पहला शेवी नो दा मुंग सरा प्रेजेंट परफेक्ट टेंस के राजी नकज तास एग्जांपल देरकम मिसालु न देरकम आगा कोर तरागलो यानी उस द मौजूदा टाइम के रागलो आगा बाहर लाड़ दे यानी मौजूदा टाइम के वक्त के आगा बाहर लाड़ दे नो दासी कुम सेंटेंसेस चुई दा मुंग सरा पो प्रेजेंट परफेक्ट टेंस की रजी उम्मीद तो सब क्लियर हुई उस बदे फार्मूले ते रजू खुद फार्मूले ना पहला बमुंग हेल्पिंग वर्ब दाको ते दे के हेल्पिंग वर्ब पो प्रेजेंट परफेक्ट टेंस के कम दी नो दे के दुआ हेल्पिंग वर्ब यूज़ की यो हैव दे और यो हैज़ दे दा तासो याद सते कि प्रेजेंट परफेक्ट टेंस के हली दुआ हेल्पिंग वर्ब यूज़ की हगादी हैव एंड हैज़ नाउ उस बमुंग द हैव यूज़ एंड हैज़ यूज़ इस दाको ही शी इट या एनी सिंगुलर नेम चुई यानी चुकुमे फिक्रे के ही राशि शी राशि या यो शे चवर के राशि यो ना जियत नहीं वर के न दे के बाद दे फिक्रे के बाद हिज लागी आई वी यू दे या एनी सिंग प्लूरल नेम यानी ही आई वी यू दे और यो ना जियत शिजुने चिराशी हगे के बाद हैव यूज़ की यो दस फिक्रा चे आगे के द्वा या द्वा ना जियत समनु ना राशि या आई वी यू दे राशि नो ए के बाद मुंग यूज़ को हैव उस वक्त दे बंदे सो एग्जांपल्स यानी मिसलू न दरतोकम तास्ता नोरम क्लियर शी नो मुंग सर फार्मूला दे द प्रेजेंट परफेक्ट टेंस वाल सब्जेक्ट प्लस हेल्पिंग वर्ब पदी टेंस के कुम दी हैव और हैज़ प्लस वर्ब थर्ड फॉर्म प्लस ऑब्जेक्ट लगता पता देगा ना कि वर्ब दरे किस्म नवी वर्ब फर्स्ट फॉर्म भी सेकंड फॉर्म भी थर्ड फॉर्म भी और आईएनजी फॉर्म यानी वर्ब फोर्थ फॉर्म हम भी और आगे तक जेरेंट फॉर्म हवाई नो सेंटेंसेस ची दिया मुंग सरा यूजुअली असर्टिव सेंटेंसेस भी यानी सिंपल सेंटेंसेस सिंपल सादा जुमले यो भी नेगेटिव सेंटेंसेस और यो भी इंट्रोगेटिव सेंटेंसेस तो नेगेटिव सेंटेंसेस चुकम दी आगे वाला हम फार्मूला दे सब्जेक्ट प्लस हिज और हैव प्लस नॉट प्लस वर्ब फर्स्ट फॉर्म प्लस ऑब्जेक्ट लकद देना पहला वीडियोस के तस्मा ख्याली हूँ कि नेगेटिव सेंटेंसेस के चुकुम से कि हेल्पिंग वर्ब राजी न आगे ना बदबा हम ही नॉट राजी नो दा कुम फिक्रे के नॉट राशि नो आगाबो नेगेटिव सेंटेंस भी इंट्रोगेटिव फार्मूला दे हेल्पिंग वर्ब प्लस सब्जेक्ट प्लस वर्ब थर्ड फॉर्म प्लस ऑब्जेक्ट हेल्पिंग वर्ब दी मुसरा हैज़ और हैव प्लस सब्जेक्ट प्लस वर्ब थर्ड फॉर्म प्लस ऑब्जेक्ट
تاسو ما دا خیلو چې کله موږ سره انټراګیټیو سنټنسز یعنی سوالیه جملې راشي نو هغو جملو کې به هیلپینګ ورب یعنی هیز اور هیو سبجیکټ نه پیله راځي. اوس موږ سره سنټنسز دي مثالونه دي جملې دي دا پریزنټ پرفیکټ ټینس والا. هغه بهر لاړ دی he has gone outside د دې فکرې ته تاسو ګورم هغه بهر لاړ دی دلی کې زه میل کاس خبره کوم نو دلی کې ها هی سره تاسو ته ما خیلو کې هیز به راځي he has gone. لکه د فرمولې ته تاسو وګورم دې کې ورب تھرډ فارم یوز کیږي استعمالي نو تلنه ته انګلیش کې وای go نو دلی کې ورب تھرډ فارم لاګي نو go went gone ورب فرسٹ فارم دی go والا go سیکنڈ دی went and third دی gone نو چونکہ دا پریزنٹ پرفیکٹ ٹینس دی دلی کې برازي gone هر لاړ دی outside he has gone outside. د ټول سنټنس ما د فرمولې مطابق جوړ کو امید ده تاسو به سمجھ کې درغلی. اوس موږ سره یو بل مثال دی ما روټۍ خوړلې ده I have eaten food I مطلب زه اور تاسو ما خیلیو کې I we you دې سره have لاګي او یا any plural name سره به have لاګي نو دلته به I سره have شي eaten خوړلې ته eat وای ये چونکہ دلی کې تھرڈ فارم لاګي ورب والا نو eat ate eaten دلی کې راغلو eaten food یعنی خوراک. یو بل سنټنس دی هغه دلته رغلی دي نو هغه ډیر دي نو د دې پر وشي دی نو تاسو مایلیو چې I we you دې سره به have لاګي they have come here or they have come or here د تاسو مرضی دی کم اور هیر وایو یا کم هیر نو کم والا فرسٹ فارم دی کم سیکنڈ دی کیم اینڈ تھرڈ دی کم دا د دې والا سمپل اسرټیو یعنی ساده جملې شولې. اوس به د دې نیگیټیو ته راشو دغه سیم جملې دي موږ سره دې نه پیلو he has gone outside هغه بار لاړ دی اوس که موږ هغه بهر نه دی لاړ نو دا سنټنس بشي دا جمله he has not gone outside یعنی نور ټوله مکمله فرمولا وغای خلی نوٹ با د هیلپینګ ورب نه بعد لګیدلی او دا فکره شو he has not gone outside. اوس د بله چې کومه مونږ سره ده I have eaten food ما مړۍ خوړلې ده نو که دا اوس مونږ نیګیټیو سنټنس ته اړو نو دا به مونږ وایو ما مړۍ نه دی خوړلې نو دا به شي I have not eaten food دلی کو ګورو هیلپینګ ورب نه بعد راغلو not I have not eaten food. اوس که دغه سنټنس مونږ انټراګیټیو ته یعنی سوالیه جملې ته اړو نو دا به شي یعنی هغې روټۍ خوړل ده has she eaten food او د بل سنټنس دی آیا هغه رغلی دي have they come here have they come here نو داسې نورم سنټنسز دي یعنی هغه لاړ ده has he gone has helping verb شو نو دا انټراګیټیو سنټنس وا نو has چې دی هغه سبجیکټ نه پهله راغلو سبجیکټ has he سبجیکټ he شو gone verb شو. باران نه کیږي it is not raining هغه ماته اطلاع نه دی کړې he has not informed me هغه کراچۍ ته تللی ده she has gone to Karachi ما د غرمې ډوډۍ وخوړه یعنی ما اوس ریسنټلی د غرمې ډوډۍ وخوړه I have eaten lunch
have eaten lunch. I माँ I सरा have राजी eaten eat वाला थर्ड फॉर्म दे वर्ब वाला वर्ब थर्ड फॉर्म दे और लंच घर में मड़े तो आई She has played cricket. She has played cricket. हगे द क्रिकेट लोबे वकड़ा हगे द क्रिकेट लोबे वकड़ा She has played cricket. हगे यानी she has she सरा हेजराजी सिंगल दे played लोबे दवाई play लोबे दवाई थर्ड फॉर्म में played शो cricket so she has played cricket हगे पल मजमून ख़त्म करे दे हगे पल मजमून ख़त्म करे दे she has just finished her essay she has just finished her essay दादा English class अखस्से दे Have you attended your English class? Have you attended your English class? हाँ माँ खस्से दे Yes, I have attended my English class.